बोल सियावर रामचंद्र की जय हो। ये दुनिया एक सराया है, यहाँ आना है फिर जाना है, यहाँ अपना पराया कोई नहीं, बस दो दिल का ये नाता है। ये दुनिया एक सराया है, यहाँ आना है फिर जाना है। देख भाई, एक किराए के मिले कोठी अउ मकान और 5.5 फीट के ये तन, कतिक बेर अइसे तन दिही नहीं, तेकर कोई गारंटी नहीं है। ते जानथस दाई के दिन जीबे तेला? तोला त कहा सफेद वाले वो। ए डहान ला देख ना, त ओ डहान रेंगत तेला का बताबे? ए डहान ला देखबे, 2 साल एक्स्ट्रा जीबे। हाँ, देख भाई, तभी तो कथे का, मुसाफिर जाने वाले नहीं फिर आने वाले, मुसाफिर जाने वाले नहीं फिर आने वाले। देख भाई, एक बार आदमी मर के अगर निकल गे ना, ओला पितर पाख में कतको चाउर, एक से एक बड़ा, पूड़ी, पनीर, किसम किसम के खवा ले, वो लौट के आने वाला नहीं है। फिर आ जाथे का वो? तभे त किथन का, ए दे बाबू, वो अपन ममा दाई से बिरबिट ले करिया है भाई। मतलब, ते करिया नहीं हस गा, तो ममा दाई करिया है कहाथे। आप मन ला करिया दिखत है? वो तो माइक वाले गलती है कि लाइट ला ऊपर लगा है, देखना है। अच्छा, अउ ये लगाए भी है तो बारे नहीं है, तब भैया करिया नहीं, आप मन तो बहुत गोरा हो भाई। वो लाइट में वैसे दिखथे, गाड़ी में बैठू तो देखबे भयंकर गोरा है वो। हाँ, देखो भाई, यहिंचे के दौलत यहिंचे काम नहीं आवे। हाँ, तभी तो किहिस का, अरे एक ह आवे, एक ह जावे, अउ काखर इहाँ ठिकाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना, फिर जाना है। चलो एक बार पुनः आपकी कंजूसी भरी तालियों के साथ। अरे एक ह आवे, एक ह जावे, एक ह आवे, एक ह जावे, काखर इहाँ ठिकाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना है। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना है। ये तोर काया एक सराया, सांस के मिले किराया, सांस के मिले किराया, भैया। सांस के मिले किराया। कौन ला तैं हा अपन समझबे, कौन ला कबे पराया, कौन ला कबे पराया, कौन ला कबे पराया। ए दुनिया में तुमन आहो, ए दुनिया में तुमन आहो, दो ठन भीड़ देखे हो आप मन। एक भीड़ वो जो चार झन मरघटिया मन ना शमशान जाथे, राम नाम गोठियाथो तो कहो यहाँ मन कि कोतवाल हांका पार दे, धनगांव वाले ही तेकर मन से मत गोठियाओ कोई। हाँ, राम नाम। हाँ, वही एक दूसरा भीड़ का, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। ये दूसरा भीड़ है। एक भीड़ जो चार झन मरघटवार मन मरघटिया जाथे और एक भीड़ वो जो शादी वाला भीड़। दोनों में एकदम ध्यान से ऑब्जर्व करना का, हाँ, ध्यान से देखना कि अंतर का हे में। एक भीड़ जो मरघटिया जाथे ना, कोई ला बोलबे नहीं, ले जनक भैया ते अगवा, हाँ, त का तुही लेस दिही जी? अरे लेसना वही ला हे जे लेसे बर जाथे, लेकिन आदमी अगवावे नहीं। वही बात अगर शादी के हो जाए, दुल्ही पक्ष वाले मन कहे, बेटा हो, बहुत लेट कर डरे हो रे, खाना पीना बहुत लेट होही, एक काम करो, तुमन डीजे में नाचत रहा अउ दूल्हा ला पहली अगवा देव। तो नहीं, अरे इतना खर्चा किए हैं, डीजे लगवाए हैं यो यो नाचने के लिए, किस्म किस्म के प्लान किए हैं, दूल्हा चले जाएगा तो ऐसे नाचेंगे, है नहीं? ओकर दोस्त यारी मन कहे जाथे। लेकिन देखो, एकर से साफ जाहिर होथे काका कि आदमी दुख के बेरा में पीछे आ जाथे अउ सुख के बेरा में सामने आ जाथे। अरे परिंदे समझते ही ये चमन बदल गया है, परिंदे समझते ही ये चमन बदल गया है। तारे समझते ही ये गगन बदल गया है, मगर शमशान की खामोशी क्या कहती है? शमशान की खामोशी, अरे लाश तो वही है प्यारे, मगर कफन बदल गया है। एक गाया, एक सराया, सांस के मिले किराया। सांस के मिले किराया। भैया। सांस के मिले किराया। कोन ल तैं ह अपन समझबे, कोन ल कबे पराया, कोन ल कबे पराया, कोन ल कबे पराया। परदेसी परदेस मया के, परदेसी परदेस मया के, ज्यादा झन इतराना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। घूमत फिरत तैं हा जाबे, आज नहीं ते काली। आज नहीं ते काली। भैया। आज नहीं ते काली। दुनिया म तैं करे सकेला, फिर भी झोली खाली। फिर भी झोली खाली, फिर भी झोली खाली। हर इंसान आज सकेला करत हे नीलू। हर इंसान आज सकेला करत हे, नहीं तो देखो, एक झन आदमी के स्टेट बैंक में खाता, पोस्ट ऑफिस में खाता, ग्रामीण बैंक में खाता, पता नहीं इंसान दो टाइम खाना खाता है कि नहीं खाता, उसका ठिकाना नहीं है, लेकिन हर एक आदमी का दो ठने खाता जरूर है। इंचे के दौलत इंचे काम नहीं आवे। आज भी मोर कर 500 पुराना नोट हे बे वो, 10 ठन। पिछले बार जब आए रहेंव ना, नोटबंदी नहीं होय रहिस, इंचे मोला दे रहिस हे पुराना वाले नोट, वो भुला गेंव मैं बैंक में जमा करे बर। अब चल रख लेहूं भाई, चल चुक लहूं के, लेकिन वो आज कोई काम आने वाला नहीं है। देखो, काकरो घर मेहमान जाबे ना, सगा बन के, अब भैया मन के बात अलग है भाई, सरप्राइज की पहुंच जाथे, है नी? लेकिन दीदी मन जब काकरो घर सगा जाथे, बेटी घर सगा जाथे नी, आई, लोग लइका घर हे वो, झोला झाली सुसवही, कहीं नहीं, 5 रुपया के पार्ले बिस्कुट ला तहू लेगबे, लेगथो त नहीं लेगो, लेगथो ना, त अइसे करो ता, नहीं त अइसे करो, समझ में आ जाही। हाँ, अब सोच भाई, 1 साल 2 साल बाद तोरे बेटी घर जाए बर, खाली हाथ जाए बर तो लाज लगत हे। अब बता, जिकर घर तोला जाना एकदम सत्य हे, वो पूछही, बेटा मोर बर ते का कमा हस? वहां ये 5 रुपया पतंजलि बिस्कुट ल देबे, खाही भगवान ह? वहां ये राम नाम के दौलत काम आही दीदी। हाँ, कीमती वक्त है जाया नहीं करते, कीमती वक्त है जाया नहीं करते, अपनी अमानत की कमाई यूं ही उड़ाया नहीं करते। अब तो समझ जाओ मेरे भाइयों, किसी के घर खाली हाथ जाया नहीं करते। घूमत फिरत तैं हा जाबे, आज नहीं ते काली। आज नहीं ते काली। भैया। आज नहीं ते काली। दुनिया म तैं करे सकेला, फिर भी झोली खाली। फिर भी झोली खाली, फिर भी झोली खाली। जितना चाबी भरे विधाता, जितना चाबी भरे विधाता, उतने चले खिलौना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। दुनिया एक मुसाफिर खाना, फिर आना फिर जाना हे। बोल सियावर रामचंद्र की जय।